जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म भीषण हादसा, जिंदा जलिस ड्राइवर, ट्रेलर ह सामने खड़े ट्रेलर ला मारिस टक्कर, फेर आग लगिस, 6 घंटे बाद निकाले गइस चालक के शव। यूपीएससी प्री क्लियर होइस तब मिलही पैसा, छत्तीसगढ़ सरकार ह दिही 1 लाख, एसटी एससी कैटेगरी के कैंडिडेट 24 जुलाई तक ले सकही आवेदन। नुपुर शर्मा ला मिलिस सुप्रीम कोर्ट ले बड़ी राहत, केंद्र सरकार अउ राज्य सरकार ला नोटिस जारी, 10 अगस्त तक नइ होही गिरफ्तारी। गोएयर के दो फ्लाइट म आइस तकनीकी गड़बड़ी, एक दिल्ली बर हुइस डाइवर्ट, दूसरा श्रीनगर वापस लौटिस। हरियाणा म सरकार ह मारे गइस डीएसपी के परिवार ला 1 करोड़ रुपए आर्थिक मदद दे बर करिन घोषणा। विपक्ष के उपराष्ट्रपति पद के उम्मीदवार मार्गरेट अल्वा ला वाई कैटेगरी के सुरक्षा दे गिस। 2021 म जम्मू कश्मीर म 42 जवान हुए शहीद, सरकार ह लोकसभा म दिस जानकारी। संयुक्त किसान मोर्चा ह एमएसपी गठित कमेटी ला करिन खारिज। आज लगातार तीसर दिन बाजार म रहिस गुलजार, निवेशक हुइस 1 लाख करोड़ के मालामाल। अमीषा पटेल के खिलाफ जारी होइस वारंट, डांस प्रोग्राम म पैसे लेके बावजूद इवेंट म नइ पहुंचे के लगिस आरोप। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।